करमपुर जे कोट गुलाब वैद्याणी रहवासी करमपुर शहर के चौकीदार पोरियत चौपाई माल के व्यापारी मुराद अली बंगलाणी मीडिया अॻियां एहतजाज कंदे दाईंदे चयो आहे त 2 ॾींहं अॻु अंगारे ऐं अरबा वारी दरमियानी रात करमपुर शहर में बंगलाणी वारे होटल वटि शहर की चौकी ते वेठल होस त रात जो देर सां चइनि नामालूम जवाबदारनि हमलो करे मुंह ते तशद्दुद ऐं ज़ख़्मी करण बाद 1.5 लाख रोक रक़म फुरक करे फरार थी विया हुआ। वाक़े की करमपुर थाने ते रिपोर्ट भी दाख़िल थियल आहे। हुन चयो त शहर की चौकीदारी सां गॾोगॾु चौपाई माल जो वापार भी कंदो आहियां। गुज़िरियल अरबा ते सुबुह जो सवेरे शिकारपुर माल पेढ़ी ते वञिणो हो त जवाबदार रोक रक़म फुरक करे विया हुआ। करमपुर पुलिस से पैसा रिकवर कराइण जी ख़ातिरी कराई हुई पर पुलिस हिन वक़्त ताईं पैसा रिकवर न आहिनि कराया। हुन चयो त जाइ वारदात वारे हंधि CCTV कैमराऊं भी लॻल आहिनि पर करमपुर पुलिस CCTV कैमरानि जे फुटेजनि जी मदद नथी वठे। मुतासिर ॻोठाणे DIG लाड़काणो SSP कशमोर कंदकोट ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कई त मूंसां इंसाफ़ कयो वञे। ॻोठाणे जो वधीक छा चवणु आहे अचो त ॿुधूं था। मुंहिंजो नालो मुराद अली आहे बंगलाणी। मां वटि अंगारे जो ॾींहुं अरबा जी राति 1.5 लाख रुपयो वञिणो हो पिड़ी ते पैसा 3 वॻे राति जो 2:40 ते पैसा मूंखे 4 ॼणा आया। 2 खे मशीन, 1 खे लठ, ॿियो स्कूटर ते वेठो हुयो असले। मूंखां पैसा पूरे ॾाढ करे बंगलाणी होटल खां बसियूं इहे विया सूबेदार वटि वियासीं। सूबेदार न कुछ चुरे तो न पुरे तो तोखे न शइ मूंखे वापसि करे ॾे थो न छा करे ॾे थो। चए अॼु सुबुह दिलासा ॾे थो कुझु हिमत न कुझु न कई। तव्हां शहर में छा कंदा हो? चौकीदार साईं। अच्छा, पैसा मन तव्हांखे साण सुबुह जो पीढ़ी ते वञिणो हुयो? पेढ़ी ते शिकारपुर वञिणो। उहो फुरे विया हथियार बंद? हथियार बंद 4 ॼणा। पैसा घणा हुया? 1.5 लाख साईं। घणा? 1.5 लाख। 1.5 लाख। ॿियो को सामान? ॿियो सामान कुझु न साईं। 1.5 लाख माना फुरक करे सूबेदार कुझु